तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दोस्त अर्जुन जगत, मोर नया ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। संगवारी हो, अगर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो प्लीज यार सब्सक्राइब कर दे करा, ठीक है संगवारी हो। और मोला अभी तक इंस्टाग्राम में फॉलो भी नहीं करे हो ना, तो इंस्टाग्राम में जाके फॉलो कर दिहा। तो आप मन कैसे हवा? आशा करत हव आप मन बहुत ही अच्छा होइहा संगवारी हो, ठीक है। तो अभी बहुत ही गर्मी चलत है संगवारी हो। आज हरे 1 सितंबर, 1 सितंबर के रात हरे कहि देवा, तो बहुत गर्मी है, पंखा वंखा कुछ काट नहीं करत है। खैर, मोर पंखा मन तो ऐसे हवा उवा देबे नहीं करे कहि देवा, दो ठो पंखा है मोर करा, फिर भी दोनों पंखा ना एकदम स्लो चलथे कहि देवा, ठीक है। तो संगवारी हो, मोर आप मन से एक ठी बात रहिसे कहि देवा, आप मन ला एक ठी कहना रहिसे, रिक्वेस्ट रहिसे कि आप मन मोला थोड़ा ज़्यादा सपोर्ट नहीं करत हवा कहि देवा, है ना। हालांकि वीडियो ला देखथा, वो भी कैसे देखथा कि स्टेटस डाले रहिहा ता, या फिर स्टोरी डाले रहिहा इंस्टाग्राम में ता देखथा कहि देवा, है ना। बाकी ऐसे तो चैनल ला मोर कई झन सब्सक्राइब करके नहीं रखे है कहि देवा, है ना। काबर कि अगर ये आईडी है ना संगवारी हो, जो मैं चलाता हूँ, ये आईडी ह कोई लड़की के रहतिस ना, त ओकर सब्सक्राइबर ना बहुत ही मतलब बढ़ जातिस कहि देवा, है ना। काबर कि मोर अनुभव है यार, मैं देखे भी हूँ, काहे मैं ना एदे साल भर हो गए मैं यूट्यूब में वीडियो बनात, है ना। साल भर हो गए यूट्यूब में वीडियो बनात। अब एक झन लड़की है, मैं ओकर नाम एमे नहीं लेना चाहत हूँ, एक झन लड़की है कहि देवा, ओ ह मोर ले पीछे वीडियो बनाइस हे, पीछे वीडियो डालिस हे, खाली वो ब्लॉग वाला है कहि देवा, मोर ले पीछे वीडियो डालत गिस हे, है ना। त ओकर ह देखा, साल भर अभी ओकर ह होय नहीं है, हाँ, साल भर होय नहीं है, और कतना पहुँचे जानथा सब्सक्राइबर? 12,000, 12K subscriber पहुँच गए हवय। मोर अभी साल भर होय हवय, है ना, साल भर होय हे, वो अभी 500 भी नहीं पहुँचे सब्सक्राइबर, सोचा, है ना। संगवारी हो यार, कोई ला जज मत करे करन यार कि ये लड़की है, लड़का है। जबकि मैं खुद के कंटेंट बनाता हूँ ना, वो बनाता है कंटेंट, मगर अब एक ठे मानसिकता है कहि देवा ना कि वो लड़की है, वैसे भी वो है। यहाँ तक कि फर्स्ट पेमेंट ओला भी मिल गए हवय कहि देवा, ओकर चैनल है ना मोनेटाइज भी हो गए हवय, ठीक है। और हाँ, इंस्टाग्राम में भी ना, मैं हमरेच गांव के बात करत हूँ, हमरेच गांव के एक लड़की हवय, ठीक है, मैं ओमन के नाम लेना नहीं चाहा, ठीक है। मोर जब 900, 950, काय बोलथे, फॉलोअर्स, इंस्टाग्राम में 950 फॉलोअर रहिस हे ना, तो ओकर कतना रहिस हे जानथा? 95, मात्र 95 ओकर फॉलोअर रहिस हवय। हाय, और 2 महीना में पता नहीं वो कैसे वो वीडियो बनात गिस, कैसे वो गाना, वो कौन जनी भगवान काय मंत्र वो मारिस कि अभी कतना है जानथा? अभी मोर हर हेवय 1100 कुछ ऐसे समथिंग हेवय फॉलोअर्स, और ओकर कतना है जानथा? 1300-1400, 1300-1400 प्लस चलत है। हाँ, मोर ले जस्ट डबल। और ओकर ह मतलब अभी अभी के आईडी है, नया आईडी है अभी अभी के। और मोर ह कब के जानथा? सन 2018-19 के मोर अकाउंट है कहि देवा इंस्टाग्राम है, फिर भी अभी देखा 1100, 1150 पहुँचे है मोर ह। हाँ, और जो लड़की अभी जो वीडियो बनात हे, अभी अकाउंट बनात हे, वो मन के पहुँच जात हे 1200, 1500, 1300, 14K, 15K, 100, 150K। अरे भाई, जबकि मैं खुद अपन कई के वीडियो में देखे होइहा इंस्टाग्राम में, अपन खुद के कंटेंट बनाता हूँ, अपन खुद के डायलॉग रहिथे, अपन मतलब मुंह से बोले वाला। और लड़की मन के, ओमन यार बस साड़ी पहन के ऐसे ऐसे नाच दिस, या ये हर मोर डौका, वो हर मोर डौका, ऐसे I love you, I love you, दुनिया भर के डाल दिही। तभो ले देखा ओमन के बढ़ जाथे यार। हमन ला ना वैसने कोन जनी ओमन कोन टाइप से बनाथे, मोला वही एक सोचथंव, कैसे टाइप बनाथे यार, ऐसे करके जाना। तो भाई, आप सबसे निवेदन है कि सब कोई ला सपोर्ट करे करा, लड़की होय चाहे लड़का होय। और यहाँ तक कि अभी मैं जानत हवं, जब भी मैं कई झिन ला देखे हूँ, मोर जो कॉन्टैक्ट लिस्ट में नंबर है, जेमन के व्हाट्सएप में पकड़े हंव, ओमन खाली स्टेटस डालहा ना, स्टेटस लगाहा अपन व्हाट्सएप में, त ही ओमन मोर वीडियो ल देखथे। काबर कि स्टेटस ला देखिस, स्टेटस में देखिस कि एकर अरे ब्लॉग आ गे हे, मतलब ब्लॉग आ गे हे ना, तो ओमा जाके देखथे, तहले वो जो भी है कमेंट वमेंट जो भी है करथे। और वैसे अदरवाइज ना कोनो में स्टेटस भी नहीं लगाहा ना, हाई स्टेटस भी नहीं लगाहा और इंस्टाग्राम में स्टोरी भी नहीं डालहा ना, तब कोई नहीं देखय। कतना आथे जानथा, 15-20 व्यू आथे। अउ स्टोरी म डाल दहा, अउ स्टेटस म डाल दहा ना, त कुछ पहुंच जाथे 100-150 टाइप। त अब समझ जाओ यार कि स्टोरी म, स्टेटस म डाले हव, त ओमन जो बिना सब्सक्राइब करे वाला हे, तिमन ही ओला देखत हे। अउ सब्सक्राइब करे हे, तेमन स्टोरी स्टेटस भी नहीं डालहा ना, त ओमन देख लेथे, है ना। त वीडियो बस इतने रहिस हे, बहुत लंबा हो जाही। कहने के लिए बहुत कुछ है यार जाना, मगर मन है ना, का कि जानथो, जब फॉलोअर नहीं बढ़ाए, सब्सक्राइबर नहीं बढ़ाए ना, तो वीडियो बनाए के मन नहीं हो यार। अरे का बनाए वीडियो, वैसे टाइप होथे जाना। तो हिसाब से गुजारिश है यार कि सब्सक्राइबर बढ़ा दे करा, फॉलोअर बढ़ा दे करा जाना, ठीक है। तो मजा नहीं आया यार, दिल ह उदास हो जाथे जाना कि फॉलोअर नहीं बढ़त हे, सब्सक्राइबर नहीं बढ़त हे, ऐसे टाइप। लड़की मन के ही बढ़थे यार। अगर मोर आईडी मन लड़की के रहितिस ना, तो मोरो आईडी ह रीच हो जातिस के, तो मोरो आईडी में बहुत कुछ फॉलोअर, सब्सक्राइबर बढ़ जातिस। सही है यार, कोई ला जबरदस्ती तो मैं हाँ फॉलो करा, फॉलो करा के नहीं कह सकता हूँ, ना कोनो कसम दे सकता हूँ, है ना। बस शुभ रात्रि, बस इतने कहना चाहत हमन, ठीक। तो सबको अपन अपन ख्याल रखिए यार, ठीक है। गुड नाइट, धन्यवाद।